नव दाम्पत्य जीवन में प्रवेश करने जा रहे भाई पूनम देशमुख जी और हमारी बिटिया वंदना देशमुख जी को हम शुभाशीष देते हैं। और हमारे कला जगत के इतने सारे फूल यहाँ पुष्पित हुए हैं, कितना प्यारा माहौल और आप लोगों के साथ ये जुड़ने का हमारा ये सफल रहा आज का ये आयोजन। हम चाहते हैं कि हमारे एक से एक बड़े हस्तियां हमारे बीच अपनी उपस्थिति दिए हैं। साथियों, विवाह का जो जुड़ाव होता है, वो दो दिलों का जुड़ाव होता है और इसमें जो हम शरीक हुए हैं, एक हम चाहते हैं कि एक आज के इस माहौल में हम आपको खुशियां देने के लिए तो आए ही हैं, साथ-साथ आशीर्वाद दे करके जाएंगे। हमारे बीच हमारे सिने जगत के, छत्तीसगढ़ी फिल्म जगत के भाई, हमारे किसी परिचय के ये भी मोहताज नहीं है, जो हमारे राग अनुराग के संचालक भैया जी से मैं निवेदन चाहूंगा, हेमलाल कौशल जी से, कि वे दो शब्द इस माइक के साथ जुड़े। भैया हेमलाल कौशल जी के जोरदार ताली बजाएं, जिसे आप छत्तीसगढ़ी सिनेमा के बड़े पर्दे पर देखते हैं, आज हमारे बीच है। हेलो। हमर राग अनुराग परिवार के डहर ले पूनम भाई अउ बहू ला बहुत सारा आशीर्वाद, ओकर उज्जवल भविष्य के हम कामना करत हन। दुदू ना है पूतो फले। ये बिहाव देख के मोला एकदम यह लगत हे कि मोरो बिहाव आज होतिस त कतका बने होतिस कि। अब तो बुढ़ा गे हंव, 56-57 साल उमर हो गे। हमर बिहाव होइस त हम गाड़ा बइला म गे रहेन, गाड़ा बइला म रहेन हम, हाँ, अउ हाफ पैंट पहिने रहेन वो समय। तब हमर रेंगे के बाद हमर भांटो कहे धोती ल पहिन न बे, अइसे के। त धोती मोर ले बड़े रहिस। मोर ले बड़े धोती रहय अउ धोती ल पहिना त कइसे पहिनबे? हाफ पैंट पहिने रहन, गर्मी के मंझनी मंझना गे रहन, त बरतिया मन सन वो आमा तोड़े चल दे रहन। चल बे परघाय, लाल भाजी खवाए के बेरा होगे ते आमा तोड़े बर। वो खोजत खोजत मोला वहाँ अमरिया कोती आइस त धर के लेगिस। अब भांवर ला रेंगेन, त हमर भांटो कहे रहय, भांवर रेंगत रेंगत नहीं, अइसे आंगठी ल अइसे चिमटबे कि। त भांवर रेंगत वो तोप दे रहय, भांवर रेंगत, अचरा म ओकर तोप दे रहय। अउ धीरे लइका जात तो रहेन, लइकू सा। तीसरी पढ़ेन त हमर बिहाव हो गिस। नौवीं पढ़ेन त हमर बाई आइस। बाई आइस त ओकर नाम तब जानेन जब हमन ले बर गे रहेन तब। ओकर नामे नइ जानत रहेन हम। साइकिल में ले बर गे रहेन। साइकिल 24 इंची, मैं हा 4 इंची। भगवान कसम सत्य बात बतात हंव। खैरागढ़ तीर मोर ससुरार हे, अउ जब बिहंचे बिदा करिस, त मोर साइकिल ह 24 इंच, मैं अइसे रहेंव, अइसे खड़े रहेंव डंडी में। अउ हमर बाई ल किहिस, हमर डोकरी दाई मन, हमर डोकरी सास मन ह, लुगरा ह चैन में फंस जाही वो, कछोरा ल भीर ले कहिके। अउ नवा नवा नइ रहिस, कछोरा ल भीरिस बिचारी ह। अब मैं अइसे खड़े हंव, अंदाजा लगाव, 24 इंची साइकिल, अइसे, अउ वो एती आके अइसे बइठही, त मोर का हाल होही? मैं जझरक ले गिर गेंव, अइसे संभालत संभालत अइसे गिर गेंव। एक अंगू गिर गेंव, गिट्टी वाले रोड रहय, रटपटाक उठेंव अउ मेंटेनेंस रखे बर, मेंटेनेंस करे बर वो मेर कुढ़ाय रहय मुरुम, आघू म गिट्टी कुढ़ाय रहय। कोनो नइ देखे, वो रटपटाक उठेंव, लकर लकर गेंव, अउ मुरुम मेर एक ठन गोड़ रखेंव, अइसे कुढ़ी में, अउ एक ठन सीट में बइठ, अब अइसे। तब बराबर बैलेंस बनिस। तब बाई बइठ के आइस, तब घर लाएन त रस्ता म आत आत पूछेन, वो रोवत रहय रस्ता भर। मैं कहेंव, रोथे काबर भई? हमर रात कन के बिदा हो गे रहिस हे। दूसरा दिन मंगलवार पड़िस, त बिदा करत नहीं, मन के एक दिन पहिली बिदा कर दिस। दूसर घर सुता दे रहय। त रात भर रोइस त रोइस, अउ बिहंचे का रोत? अब तो हाँसना चाहिए ससुरार जात कहिके। तब काबर रोथस, चुप रहा ना। हमला दाई बाबू सुरता आवत हे। अरे, अब का दाई बाबू, अब तो सास ससुर हो। घर में गे, तब बस्ती में वो पहिली हमर बिहाव होय रिहिस नहीं, तेकर बीच में 5-6 साल गैप हो गे, त नवा पानी खवाए बर घलो लाने, कहीं कार्यक्रम हो जाए, बर बिहाव, मरनी हनी हो जाए, बिना बिदा घलो लाने, त देखी देखा भर होवन, गोठियान बतान नहीं, दूरिहा म रहे वो, बिदा नहीं होय, नहीं गोठियान दे ओकर से, बिदा नहीं होय कि के। त हम ह ओकर नाम नहीं जानन, गाँव नहीं जानन। त वो ह लजावय, मोर बाई ह ऊंच, मोर ले थोड़ा अइसे, अउ मैं थोड़ा बाठू। त गाँव घुसते में हमर स्कूल हे, हमर गाँव में, त उही में उतर गे। मैं के, "कइसे उतर गे सो?" "ते जा, तोर संग जाबो त हमला लाज लगथे।" त मैं गेंव, उही अकेला रेंगत रेंगत अइस रे भाई। तब ओकर नाम जानेंव, फलानी नाम हे सीख के। तेकर सेती आज हमर खून उठत हे, एकर बिहाव ल देख के। हमरो बिहाव होतिस, हम अपन बाई ल अइसे गिड़गिड़ी बरोबर मार गुड़गुड़ावत, गुड़गुड़ावत ओसे लाए अभी भाई। मैं देखे हूँ मेरे अइसे, मार गिड़गिड़ी बरोबर, अइसे भौंरी बरोबर, भौंरा बरोबर, बहुल अइसे मार रनिंग करत रहिस ओला। हमर दिन तो गए, हम ही अभी भौंरा बरोबर हो गए हैं। हमर नाती नतनीन मन हम ही भौंरा बरोबर भुनभुनावत, नाना, नाना के दादा, दादा की, की। तो बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत शुभकामनाएं देशमुख परिवार ला, पूनम भाई ला, बहू ला। अइसने मया दुलार बने रहे। हमर राग अनुराग परिवार कोति ले बहुत सारा आशीर्वाद, बहुत सारा शुभकामना।